मुंबई के मैदान पर आरसीबी के बवाल। हार्दिक गरम लेकिन जीत गईले कोहली बाबू। बल्ला चलल, गेंद उड़ल, लेकिन मुंबई के हाथ लागल ठेंगा। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज फिर से चर्चा में हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो आवाज जानल जाई विस्तार से। पांडे जी, मुंबई आ बेंगलुरु वाला मैच देखनी? वानखेड़े में तो एमआई के न आरसीबी के धमाका हो गईल बा। अरे जी, हम तो देख के मैच खूब मजा करत रही। रउआ नइखे देखत रही कि मुंबई इंडियंस के तो हालत इतना पतरा हो गई रहे जैसे गर्मी में कुल्फी पिघल जाला। 222 के पीछा करत करत 209 पर गाड़ी पंक्चर हो गई। पांडे जी, ई रोहित आ रियान कुछो न कर पैलन का? तिवारी जी, रोहित शर्मा के शुरू में बैटिंग देख के हमरा लागल कि आज खूब फटाका फोड़ियन, लेकिन जल्दी पवेलियन चल गईलन। एकरा साथ साथ रेयान बाबू भी 17 रन मार के जल्दी निकल गए। पांडे जी, एकरा बाद जैक्स आ सूर्या भाइया भी कुछ चमत्कार करे के सोचले, बाकी वो लोग के बैट से फटाका निकले से पहले ही फुस हो गई। अरे जी, तिलक वर्मा हार्दिक पांड्या मस्ती कैले भाई। तिलक तो 29 गेंद में 56 रन ठोक के मैदान में आतिशबाजी कर दिले। आ हार्दिक वो तो 15 गेंद पर 42 रन फेंक दिले, 3 चौका 4 छक्का। लेकिन अंत में आरसीबी के गेंदबाज लस्सी बना दिले मुंबई के। पांडे जी, आरसीबी खातिर विराट भैया 67 रन के क्लास लगवले आ रजत तो 64 रन कूट दिहलस। इतना मारलस कि मुंबई के गेंदबाजी लाइन से बेलाइन हो गई। पारी जी, बोल्ट भैया, हार्दिक और पुथुरवा तीनों मिलके 5 विकेट चटकले। बाकी आरसीबी तो टॉप गियर में रहे। 5 विकेट पर 221 रन बना के मैदान पर धूप से छाँव ला देलस। कुल मिला के आरसीबी के बॉलिंग, बैटिंग, फील्डिंग सब टाइट रहे। मुंबई तो आखिरी ओवर तक खींचलस, बाकी हार के लंगोटा पहन के पवेलियन लौट गईलन। पांडे जी, अब अगला मैच देखे के तैयारी करी। अब अगला मैच में का चमत्कार होखे वाला बा। आ सुनी ना, रेहू मछली मंगवा लेम आ मकई के रोटी बनवा लेम, मजा लिहल जाई। और आप लोगन अपन राय कमेंट में लिखी आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाएं। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।